उनखां पोइ ज़ालिमन मुंहिंजे महबूब जे बचड़नि जा तंबू साराया। यार जंहिंजो को वाई वसीलो न बचंदो आ, उन जा ई घर सड़ाया वेंदा। मुसलमानो, हे मुंहिंजे महबूब जा बच्चा हुन खेमे मां निकिरी ॿिए में पिया वञनि। ॿिए मां निकिरी टे मां जॾहिं बाहिया उन खां पुठीरा महबूब जा बच्चा निकिरंदा पिया वञनि। सीए तंबू सड़ी विया, हेॾो सैयद ज़मीन ते पिया, होॾो तंबू सड़िया पिया। महबूब जूं न्याणियूं मिटीअ ते वेठियूं आहिनि, अल्लाह अल्लाह पयूं कनि, सब्र सां इम्तिहान ॾेई रहियूं हुयूं। शाम हीअं ॾुख वारी गुज़रियनि, सिज लहण वारो थियो। महबूब जा बच्चा ज़मीन ते वेठा आहिनि। ज़ालिम आया जेके इमाम जे हथारम सैयदनि जे हथारम जहन्नम में पहुची विया। हुननि जी नमाज़ पढ़ियूं। मुंहिंजे महबूब जा बच्चा विखरिया पिया। इएं खणी चओ त ज़मीन ते मिटीअ ते ज़हरा जा गुल पतियूं पतियूं लॻा पिया। रात थी वई, सिज लही वियो। यज़ीदन पाण में सलाह कई तड़े चौथो ॾींहुं आ। हे रसूल जा बच्चा उन ते वेठा आहिनि। जॾहिं उन जा चोर बि कुर्बान थी विया, पहिरीं हाणे त पाणी खोलियो न, पाणी बंदि न कयो न। पाण में चयो त हू कोन पीअंदा। का अहिड़ी अटकल ठाहियो। उन्हनि अटकल करे यज़ीद जे हज़रत हुर जे घर वारीअ खे पाणीअ जो थां ॾिनो। तूं खणी वञ, वञ ज़ैनब खे ॾे चवेसि अम्मा पाणी पीओ। हज़रत हुर जी ज़ात पाणीअ जो थां खणी यारी मुहर्रम जी रात आई। अम्मा ज़ैनब सां अची मिली, चयईंसि अम्मा पाणी खणी आई आहियां। अम्मा चयसि साजुर छो न खणी आई आहियां। मुंहिंजा जवान उन ते कुसिजी विया। चयसि मर जहिड़ी मन ज़ालिमन ॾिनो मां खणी आई आहियां। मुंहिंजो मुड़ुसु बि तव्हांजे नाले ते घोर थी वियो आहे। मां जे वफ़ादार जी घर वारी आहियां। पाणी क़बूल कयो। अर्ज़ी वारो हीअं मां ज़ैनब सां पाणीअ जो थां वरितो। वठी पाण न पीतई, ॿियनि बीबियुनि खे न पीआरियई। हीअं खणी हलंदी आई। हुनजी ज़ाल पई चवेसि अम्मा तूं पी। चई दरग में मासूमनि खे प्यारणो आहे। हीअं पाणीअ जो थां खणी हलंदी आई। हलंदी अची अम्मा सकीना मिटीअ ते सुती पई आहे। चयईंसि सकीना पाणीअ जो थमाए, उथ पाणी पी। सकीना उथी आ। हीअं पाणीअ जो थां वठी पंहिंजे लंबनि ते न रखियई। रोए बि पई, हीअं पाणी खयूं बि वञे पई। ऐं अम्मा पई चवेसि पुट काॾे थी वञे, पाणी पी, ॿियनि खे बि पीआरणो आहे। अम्मा सकीना रोंदी बि पई वञे ऐं चवंदी बि पई वञे पुफी अम्मा मुंहिंजो भास घर उन ते जो कुसिजी वियो, उनखे पीआरींदमि, उनजो हक़ आहे। पाणीअ जो थां खयों पई वञे ऐं ईअं चवंदी पई वञे असगरा असगरा तोखे बाबा पाणी न पीआरे सघियो, तोखे चाचो अब्बास पाणी पीआरे न सघियो। मां तुंहिंजे लाइ पाणी हथ करे आई आहियां।
सैयदन जी इए गुजरी सुबह थियो जालिम आया महबूब जे बच्चन के कैदी बनाए करबला का इब्ने ज़ियाद जे दरबार में वठी हलन लगा। तवज्जो जे त आखिरी ॻाल्हि अर्ज़ कयां। करबला का इब्ने ज़ियाद जे दरबार में दुख जी ॻाल्हि आहे त अञा ताईं सैयद इएं मिटीअ ते पिया। हाणे जॾहिं काफ़िलो हलण लॻो त इएं इमामनि जे धड़नि ऐं जिस्मनि जे आॾो ईअं काफ़िलो हलण लॻो। हेरे ॾिसो ईअं